केड़ी अक्सां मंज़र ॾिसजे, केड़े मन जो मंदर ॾिसजे, केड़ी दिल जो अंदर ॾिसजे, केड़ी दिल जी मस्जिद ॾिसजे, केड़े अक्सां मंज़र ॾिसजे। रस्तनि ते ऐं चौराहनि ते लासनि जा अंबार पिया आहिनि, रत में वेंता ॿार पिया आहिनि, फुटपाथनि ते पकड़ियल चूड़ियूं रांदी का ॿिया धार पिया आहिनि। दीवारनि जा वैसी चेहरा गारियुनि जी इख़बार थिया आहिनि, सियासी नारा कारा सारा हर ॿोली जा यार थिया आहिनि। वहशत जे हिन मौसम में ई वहशत जी हिन मौसम में ई छिणिया फूल जवानी जा आहिनि, कपियल चीचनि में हू छलड़ा कंहिंजी प्यार निशानी जा आहिनि। कोमल जिस्मनि जा ता काऊ चिचिरल का तहरीर विया आहिनि, सपननि जूं सींधू अणबियूं उजड़ियल का तक़दीर विया आहिनि। हर मस्जिद मां अजबे अचे थो मुल्ला जो आवाज़ उहो ई, हर मंदर जी कुख मां उसिरियल पिंडत जो आवाज़ उहो ई। दीन धर्म जी ॻाल्हि करे थो रोज़ अज़ल खां ईअं चवे थो माण्हू सभई भाइर आहिनि। रोज़ अज़ल खां ईअं चवे थो माण्हू सभई भाइर आहिनि, मां बि नेण खणी थो घोरियां। रोडनि ते जे लास पिया आहिनि, कंहिंजा जण विश्वास पिया आहिनि, कंहिंजा आख़िर भाऊ बि आहिनि या ही कंहिंजा भाऊ बि न आहिनि। छा ही सभई ॾोही आहिनि या ही देस द्रोही आहिनि। सवाल ईअं हर फतके पियो थो, सवाल ईअं हर फतके पियो थो, भाइर भाइर सभई आहिनि। साॻियो ई आवाज़ अचे थो कहिड़े कारण कीअं मां ॼाणा, कंध शर्म खां झुकी पियो आहे, कंध शर्म खां झुकी पियो आहे। केड़े मन जो मंदर ॾिसजे, केड़े दिल जो अंदर ॾिसजे, केड़ी दिल जी मस्जिद ॾिसजे, केड़ी अक्सां मंज़र ॾिसजे, केड़ी अक्सां मंज़र ॾिसजे।